काथे मां ख्वाब त नथी ॾिसां। यो ख्वाब न पर हकीकत है। पर तुझो नालो? बस नालो ऐं मां बस सिर्फ नालो। मुझे नालो किरण आ। ओह आई सी। तव्हां नालो ॾाढो खूबसूरत है। ऐं मां इन बारे में सोचींदासीं। चङो मां हाणे हलां थो। सिकंदर किरण जेको तू चाहीं थी इहो नामुमकिन है। छो तो मुझी मंजिल सिर्फ इंतकाम है ऐं इंतकाम जे राह ते हलंदड़ मौत के सीने सां लाही वतंदा आहिनि पर मोहब्बत न आहिनि कंदा। पर सिकंदर मां तुंहिंजी मोहब्बत खां सवाइ जिंदा नथी रही सघां। मुझे सीने में दिल वारी जाइ ते पत्थर रखियल है जेको तुंहिंजी मोहब्बत सां मेड़ नथो थी सघे। प्यार त पहाड़ के भी पुर्जा पुर्जा करे छॾींदो। इहो त मामूली पत्थर आहे। किरण किरण तू समझण जी कोशिश कर। मुझी मंजिल सिर्फ मौत है। सिर्फ मौत। सिकंदर इश्क जॾहिं कंहिं इंसान जे जिस्म में समाजी वेंदो आहे न त हुनजो अकुल बि कमु करणु छॾे ॾींदो आहे।